अरे तारा बहनी के गाड़ी में बड़का बाबू के सामान पे लो। वाह बहुत अच्छा। सुन तारा भैया भैंसी वाला कैसे कहता कि माल गिरे से बाँचल। अरे भैया तलान चटब तो का हाल बा। आज हम फिर से बात कैले बानी ओम तारा पुक अवधेश प्रेमी, बुलेट राजा एंड नेहा राजा और एक भैया के बारे में। तो भाई लोग आज के वीडियो बहुते गान फार बा, ऐसे कहते भाई लोग वीडियो के जल्दी से के लास्ट तक बा तबे मजा आई। तब वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तब बिना कोनो लाना लहसुन के आज के वीडियो स्टार्ट कर जाओ। अच्छा कमर के टीली ढाले। अरे भैया जी तहार कहे के मतलब का बा हो कि भौजी कमर से तहार लाड़ टूट देती है क्या? भौजी तहार कमर से झाट छील देती है? अगर ई बात बा तो भौजी के पटा के तू पेल दो। अगर ई बात नहीं के तो आगे बोलो का होता। भैया जी हम जानता नहीं भौजी के नु पेलवावे के मन बा, पेले बा सार त नहीं पूछा ई का चाहेले। तो देखा भौजी जवान बिया, भौजी के कोनो पटक के कोनो झाट ना छिले बा। अगर तू भौजी के पटक के अगर चटल चाहत तो आगे चट ला, भौजी ऑफर देती है। का कहता कि ऑर्केस्ट्रा में ऐसा ना चल। अरे भैया भंसरी वाला तहार कहे के मतलब का बा कि भौजी ऑर्केस्ट्रा में नचले बिया तका ताके कोनो पटा के फेल देले बा। अगर ई बात बनू तो जा दे दे सार। अगर ई बात नहीं के तो तू आगे बताव ऐसा का भइल बा कि तू भौजी के बारे में कहता रह। अरे सरौ झांटी में का ढील। वाह बहुत अच्छा कि माल गिरे से बाँचल। बाहर सरौ सुनता रह कि ऑर्केस्ट्रा में ऐसा ना चल कि माल गिरे से बाँचल। ए भैया काहे ना कहता रह कि हिला के आ रही हो पानी छोड़ दिल बा तो ना छुपा के कहता सार त नहीं कि माल गिरे से बाँचल। भाग भंसरी वाला का कहता रह कि 7 गो गाँव टप के हम तोहर। अरे भैया भंसरी वाला तहार कहे के मतलब का बा हो कि तू 7 गो गाँव टप के का कैले भाड़ा आके भौजी के पटा के पेल के झाँट छील दे बा का ना। भैया कहत न बा कि 7 गो गाँव टप के हम आ गनी तो भौजी हम मतलब भैया तारे कहल चाहता नहीं कि तू का कैले बड़ा तुम आगे बताओ। अरे तारा बहनी के पटा के झाँट छिलो। वाह बहुत अच्छा कि तहार ढोरी देखे आ गनी। सुन तारा भाई लोग कि 7 गो गाँव मतलब टप के तो ढोरी देखे आ गई। अरे भैया भंसी वाला सोच काहे ना कहता रह कि 7 गो गाँव टप के आ ताके पटा के पहले आ गई। ई तनी सुना के बाद में नू अच्छा देखला के बाद में मजा। लेकिन तू कहत न बड़ा ढोरी देखे आ गई। ई तार बात सुन के मन तो कहता पटा के पेल दी कि हक देबो झाट छिलब ना। तू बताव तो भौजी के 7 गो गाँव टप के भौजी के ढोरी देखे आ गल बा तो तू आइए गल बा तो भौजी के ढोरी देखला के बाद में भौजी के झाट छिल लगी भौजी के नु दवाई लगा के ना पड़ी। तो ए भौजी देख तो इतना दीवाना बहुत सारा बारी कि 7 गो गाँव टप के आ तो ढोरी देखे खातिर आल बा। तू ढोरी देखे आव चाहे भौजी के पटा के पे ले आव उससे हमरा कोनो मतलब नहीं के। लेकिन जैसे तू कहत बरनू कि 7 गो गाँव टप के तो ढोरी देखे आ गनी। ई तार बात सुनला के बाद में मन तक कहता ऐसा पटा के पेल दिया कहनू हम पेल ही नहीं खी। अरे तारा बहनी के पटा के गाड़ी में गधा के सामान पे लो। वाह बहुत अच्छा सैया के चढ़े जोश ना आ सेज पर हाफे लगे। अरे भौजी भंसरी वाली ये गलती से भता के जब अपना यार के बोल दे बनू तो बाद में तू ना बोलिए कसम से कह दी ऐसे अपना यार कहबे नू तो तार यार तो इतना पेली नू कि गाँव को खून आगे पर मुतवा दी बस तारा नू बीमारी पकड़ ली। बाहर सरौ झांटी में कढ़ील। वाह बहुत अच्छा लागता भत्तार तोर मौगा बाटे रे। सुन तरह सरवा के बात पहले के तरीका भौजी के कितना अच्छा एकरा आ गल बा। देखो भैया मतलब भौजी कह दिलक भैया से कि हम भत्तार से चढ़ के हाफे लगता तो भैया भंसी वाला कहता कि तोर भत्तार मौगा बा। अरे भैया पटा के पेल देनू हक देबो।
लान पे आता था भौजी के पटा के पेल दो जब सार तना था पता है भौजी के भतार मौगा बात ना सारवा के देख लो भाई लोगन कितना खुशी हो कहता कि तहार भतार मौगा बाटे रे। अरे भैया भौसरी वाला जौन तरीका लगाओ ता न भौजी के पहले खातिर वो भौजी अब ना होके दी काहे कि भौजी के नो शादीशुदा वाला हो गल बिया मतलब भतार वाला हो गल बिया। तो ई सबके पता कि जौन भतार वाला हो जाला नु तो झप से ना कोनो के ना देवा लेकिन अगर ताया के देतिया नु तो पक्का भौजी के भतार नु मौगा हो गल बा। सटके छिपकली जैसे कमर चाटे रे। अच्छा सटके छिपकली जैसे कमर चाटे रे मतलब तार कहे के मतलब बा भौजी कि जौन तहार भातार बा तो सट के तहरा में छिपकली जैसन तहार कमर चाटे लागता। अरे भाई देख अपना भतार के जो एक बार इलाज करवा ले और डॉक्टर से पूछ लिए कि हमारा भतार से प्यार मोहब्बत होई कि ना होई हमारा भतार के सामान खड़ा होई कि ना होई। अगर भतार डॉक्टर कह देता कि हाँ तारा भतार के लन में दम नहीं के तरा के यार से मरवा लिए लेकिन अगर कहीं कोनो समस्या के हल बा तो अपना यार के कबना दे दिए ना तो पाप पड़तो शर्त नहीं तू भौजी लंग से जा ना तो इतना पेलम नु कि जा कर दे मरन के लान पर बैठ जइब सार बुढ़ छुछु न लागता भतार तोर मौगा बटे रे। एगो बतिया कह के भौजी के कान भर के सारा मजा लेवल चाहता। अरे भैया भौसरी वाला भौजी के अभी समझाइए कि भौजी तू जाके अपना भतार के पहले इलाज करा ले अगर ता भतार के कोनो दिक्कत बा तो अपना यार के दिए अगर तो भतार के इलाज में अगर सही हो जाई तो अपना यार के ना दिए ना तो पाप लगी। अगर सार तना बुढ़ छुछु यार कर अगर पटा के पेलबा नु तो तोहरो पाप लगी।